ठीक। मौलवी साहब जी शायरी गज़ल आहे मेराज, उनजो उनवान आहे। हिन में यानी ही जेका शायरी मौलवी साहब जी मेराज जे हवाले सां आहे। मौलवी साहब लफ़्ज़नि जा टावर ठाहिया आहिनि, टावर फ्लैट पंहिंजी जॻह ते ही टावर ठाहे छॾिया आहिनि। मौलवी साहब चए थो त जीअं जाग वरियो भाग तुंहिंजो माग मौले पारा, छॾ खाक चढ़ अफलाक ते बोराक बरकी तारा। हुन वार जो सॾपार जो सरकार जो दातार जो अॼु यार जो दिलदार जो दादार जो दीदारा। तुंहिंजी तलब कई पाक रब थियड़ो सबब हल हेठि शब कर सैर उभ रख तूं अदब अॻिते अजब दरबारा। कीअं हल आराम से इकराम से हिकवाम से धुड़धाम से ठकशाम से गॾ ॼाम से जो नाम से निर्वारा। नूरुल हुदा मिल मुक्तदा मिलियो ख़ुदा थी मन मुदा अहमद गदा तिनता फिदा सदको सदा सद बारा। जी जाग वरियो भाग तुंहिंजो माग मौले पारा, छॾ खाक चढ़ अफलाक ते बोराक बरकी तारा।